एवढी मार सामान। जगदंबा भवानी, सेवा भायारी मर्यामा राम रावेरी रूप सगळती। दया कृपा कर मातोश्री, दया क्षमा शांती रखाडेस। अरे आंबऱ्या तांडेवाळे नगरीवाळेन सदैव हरोभरो रखाडेस। आचो ज्ञान, ध्यान, बुद्धी, भक्ती प्रदान करेस मातोश्री। दारू, शिंदी, लबाडी, निंदा, बद्दी, लढाई झगडेती दूर कर। कमाईमा बरकत द। आशा पुरी कर, बाल बच्चा पर नगाबानी रखाड। आज ये तारे भाव भगत लोकुरो धूप ध्यान सकस शिणे पूजा तारे पोऱ्यागडेन पुस्त कर। जय सद्गुरु सेवालाल भगवान प्रभु आईवाळा, पोऱ्यागडेवाळा अवतारी रामराया, दया कृपा कर प्रभु। तारे भक्ते प, तारे पुजारी प, तारे आंबऱ्या नाईक नगरी प, ए तांडे प सदैव नगाबानी रखाड। बाल बच्चान नगरीवाळीन सदैव हरोभरो रखाड। शेरेम सवा शेर कर, खेतारीम पंटाम बरकत द, आणि धनेरी कोठडी। जय। चल, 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 मला चाल आता। तो पुजारी पोरादेवी ती आये आपणो शेखर महाराज, रामराव बापूर आशीर्वाद ती आपण अबे ताणी दीक्षा लेरे छा केन, ओरज मार्गदर्शन चालरे छा। कोई कोई नवे नवे महाराज बणरे छे, कन्ना कन्ना घला जो केनी काई डेट मालम वेरी कोनती। काबट्टी आपण अबे ताणी रामराव बापू आपणे तेलंगाणा मनाती आये तो फेरीन जनाती आपणे दीक्षा दिनो, ओरज वाटेम छा, कोजो कोणाच कपडा घाले ताणी चाले छा, हनु चालू केन मारी एक विनंती छे, अन दुसरे कोई कतो केरी काई वात ना मानू केन। कसे कतो नवे नवे महाराज बणरे छे, एक रातलो कपडा घालो केरो छे, एक धोळो कपडा घालो केरो छे, आज एक फलाणी डेट केरो छे, से डेटे खराब कररे छे। आपणी भी एक से डेटेन, सेम तारीखेन काढन, से एकच मार्गदर्शन चालतो, आपणी गोरमाटीर सेवालाल बापू मर्यामा याडी दीक्षा आपणी भरोभरो दिखाव छे। अन जा कोर कोर माई कच कोई कना कना काढताणी कना कना भाषा जो मालम छे, कोर कोर भी कोई केते रस। कसे कोर कोर कु मालम रस कतो, आपण जो गाडी भांडे जमा छा वेहिकल, वो वेहिकल मालम कोर कोर, आपण 21 दाड खर्रा छा और बाद में महाराज कोतो विंत मुंदु, कोर आमदार काई काई कामा करत मुझसे देखते रस। कतो आपण खर देवी भगत छा, बापू सेवाभायार भगत छा, रामराव बापू कच्चा भाषण बोलते तो, अब महाराज को जो पिये दारू सिंधी पियेरो छोड़ दो, घी दूध खायेरो सीखो करन कोतो। ये दीक्षा माई तम घी दूध मात्रम दूर रे सारू महाराज जब तमे विनंती करन कोचा। असो काम करेन छेनी आपण, आची मार्गदर्शन घ्यायरो, बापूर आशीर्वाद लेरो। आपण अबे ताणी रामराव बापूर ओर अडगुजाडा मा चालेचा, ओर साथ साथ रामराव बापूर ओर द्वारा आपणेन भी शेखर महाराज ये भगवान रूप में आपणेन आयच, पण ओर जागेर आपण अतरा आदमी आज हरो भरो आपण दीक्षा लेरेचा कतो, आपण याडी मर्यामा याडी आशीर्वाद आपणे पर रकांड केने, बापू सामती म ई कोर लेरोचू, काई गलती के माफ करू महाराज। जय सेवालाल, जय रामराव बापू। आपणेन आची सद्बुद्धि देणु केने बापून म कोर लेरोचू, आपणे आता मेदक जिल्लार माई। जय सेवालाल। गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। महाराज, अत सेन आयोजन तमार पगे पकड़े चरण बोलतो हुयो तमने धन्यवाद बोलरो छु। आपण महाराजेर दीक्षा धारणा कररे जे हर मा गोर समाजेन राम राम केतो हुयो। दयचेसी तमने एक विनपम काई छे, ई याडी जगदंबा देवी दीक्षा भवानी माळा कसेन केरो तो सेवा भायान याडी केमेल मेली छे, करल रे भाया भगती मारी, करू कचनेरी काया तारी, छो मिनारांग वगम कियो, रणवीर जितान लायो, दिल्ली ती आगरा मा नाम चलायो। आज कसेन केरो तू, आपण सेवालाल महाराज भीमा बापेन धर्मणी मातान 12 सालेर पछ पैदा हुयो तो सेवालाल महाराजन भक्ति याडी सेवालाल महाराज 12 सालेर तो जना दिनी ती कच, ये दूसरे पैदामन सुन कजू, वो बुके लखमेले जो हमी सीखे था महाराज, तमाती मोटे तो कोई छे। जेमा सेवालाल महाराज अखंड भारतेन, सारी भारतेन कोनी, अखंड भारतेन तीन राउंड मारोच का सारी सेवालाल महाराज। अखंड भारतेन, अखंड भारतेन तेडा छ महाराज। यानी मालम तो उजेक बार केरो छु। भारतेन अखंड भारतेन काई छ कतो भारत देशेम 29 राष्ट्राले छ। अखंड भारतेम कतो नेपाल, भूटान, बांग्लादेश, पाकिस्तान, अफगानिस्तान, ये देशाल भी आपणे मा भारत देशेमा वेत्ती जना भी भारत देशम छोड़ देतानी सारी अखंड भारतेन तीन राउंड मारोच भाया। कसे और हर घड़ी प्रभुन भजल मन जगेर माई, हर घड़ी प्रभुन भजल मन जगेर माई। दया धर्म भक्ति जाण से घरेर माई, हर घड़ी प्रभुन भजल मन जगेर माई। दया धर्म भक्ति जाण से घरेर माई, हर घड़ी प्रभुन भजल मन जगेर माई। ज्ञान प्रभुर गुण केरान, पड़ पड़ ऋषि मुनि सेरान। ज्ञान प्रभुर गुण सेरान, पड़ पड़ ऋषि मुनि सेरान। भक्ति मुक्ति सोगळी पान, सत बदनी साई लेन। मांड दीनो जगतीन, पैदा कीदो नर नारी। हर घड़ी प्रभुन भजल मन जगेर माई। दया धर्म भक्ति जाण से घरेर माई, हर घड़ी प्रभुन भजल मन जगेर माई। अन्न धनेती लक्ष्मी भारी सोगळी देरो वोई। अन्न धनेती लक्ष्मी भारी सोगळी देरो वोई। चांद सूरज जगनो गार तार कळा भारी। धरती आसमान गार सेवालाल तारी। हर घड़ी प्रभुन भजल मन जगेर माई। दया धर्म भक्ति जाण से घरेर माई। हर घड़ी प्रभुन भजल मन जगेर माई।